कार्यक्रम किदे। एक नंबर। एक नंबर कार्यक्रम किदे। वा, वा, वा। जीवनेर बाबतीमाई, वागणेर बाबतीमाई। शाबास। शेवट शेवट वेगो। एक भजन बोलू छू अन कार्यक्रम थांबू। भजन जादा कोनी बोल रो, अब एकच बोलू। आणि शेवटेर टोकेन हमारो तुकाराम महाराज केमेलो छ। अरे वा वा। लहानपणी देगा देवा, मुंगी साखरेचा रवा। अब हमारो ई ढोलकी मास्तर जवानीत माई तयारी कररो। तीन जणा ढोलकी वजाणा। आणि मार वयर हे द्या जणा वजाणा काही। जवानी गमायर छेनी बेटा। हा, जवानीन ठोकल लेरो। हा, हा। अन देव धर्म करेरो जवानीर माई, मेहनत करेरो जवानीर माई। मार वयर हे द्या जणा काही छेनी। काही छेनी। करन एक भजन हमार माऊली केमेलो छ। हा, हा, हा। तमार समोर मांडू छू। हर देशेमा, हर भेषेमा, नानक्याती मोठे देवगरे मुरलीवाळो। बासरीवाळो। हर भेषेमा, हर भेषेमा, नानक्याती मोठे देवगरे मुरलीवाळो। बासरीवाळो रे। नानक्यापणो साहेब। हाव। तरन जाय येतो। तरन जाय। ज्याच्या अंगी मोठेपण, हाव, त्याची यातना कठीण. जर मोठोपणो लिदे हा, तो यातना कठीण आहे। कारण आपण जसे गोटो फरन देखा। हा, हा। समुद्रेरो पाणी मोठो। वा भाई वा। पथरेरी नालीमा भराय रे मुरलीवाळो। बासरीवाळो। समुद्रेरो पाणी मोठो। पथरेरी नालीमा भरागो मुरलीवाळो। बासरीवाळो रे। समज भाऊ? समुद्र कोवडा? देख। समुद्र। हा, हा। हमार तुकाराम महाराज। वा, वा, वा। अंगाडी हा, मुंबईन बोंबोई केते ते, बोंबोई। बोंबोई केते ते, हा। बोंबोई जको पाणीम छ करून केते ते, डोकरा हमा। हाव। जान देखेन कोई छेनी। छेनी। पण बोंबोई जको पाणीम छ करून। पाणीम छ करून, हा। बोंबोई। हाव। मुंबई आबाब तरी सामने। आब। अबू सागर कतराच होत, समुद्र कोवडाच। हा, हा, हा। ऊ समुद्र आवडा, ज्याच्या अंगी मोठेपण, देख। त्याची यातना कठीण। देख, वा, वा। समुद्रेन कळगो, हे मोठोपणो कांगर छेनी। छेनी के लागो। ऊ वादळ उठतानी ढगेन फेक दिनी पाणी। हा। आणि ढग आतानी पत्रे पडगो। हा, हा। पत्रेर नाली बणगो, पत्रेर नाली। बणेगो। नाली माईती बोरीमा भरागो। धुळ धुळ वेल लागो मुरलीवाळो। बासरीवाळो रे। ए, पत्रे माईती बोरीमा भरागो। धुळ धुळ वेल लागो मुरलीवाळो। बासरीवाळो। आहो। पत्रेर नाली बणगो। समुद्र पत्रेर नाली पडगो। आणि पत्रेर नाली माईती बुळबुळ हेट पडेल। हाव, हाव। अतरा नानक्यापणो लेवण लागेल भेन। हाव। सोपा छेनी। जना शेवट निकळच। हाव, हाव। नी तो? हो। शेवट वेनी। वेनी, वेनी। हा, हा। कारण वा। मोरी माईती, मोरी माईती रुगळामा भरागो। खळखळ वाजेल लागो मुरलीवाळो। बासरीवाळो रे। मोरी माईती रुगळीमा भरागो। सतरे माईती पणसोरी पडू। हाव। जरा डोकरा केरो, बेटो, बेटो। देख। बेटा, हाव। पणसोरीरो पाणी के लागो मोरी उतार। देख, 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 देख। देखो, हाव। एवढा समुद्र पणसोरी। जो आपण भी लहानपण देगा देवा। मुंगी साखरे। मुंगी साखरे। हाव। आपण जर नानक्यापणो लेलदे, हाव, आपणेन साखर मळच भेन। जरूर। जर मोटोपणो लिदे, हा, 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 ठोकर खावण लागेच। हाव। पण जो मोरी माईती निकळो, पणसोरी माईती। हाव। आणि जे मोरी, मोरी, हा, हा, मोरी फिराय। देख। आणि तांडे घरे मुंडा गेन मोरी रेणू। हाव। आणि बाई म्हणजे झाड, झाड, सरकार मोरी बंदावच। हाव। आणि आपण झाडन झाडन बुरा। कोण बुरेर कराचा? गंदगी माई वो मोरी, मोरी। हा, हा। काम कटाळी बाई एखादी जर मोरी ढकल मेले हेणू, हा, तो पणसोरी माईती निकळन मोरी निकळो। देख। तो मोरी माईती गंदगी हेन काढो। हाव, हाव, हाव। झुळझुळ, झुळझुळ गंदगी जायला। हाव, हाव। मोरी माईती रुगळी मा भरागो। आवाज आयो मुरली वाळो। बासरी वाळो रे। मोरी माईती रुगळी मा भरागो। झुळ झुळ वेर लागो मुरली वाळो। बासरी वाळो रे। गंदगी मोरी माईती काढो। हो। आणि मोरी माईती जाणू गंदगी ले रुंगळी। हो, हो। बारकी बारकी रुंगळी। देख। वत जान दस्य को चोडो। हा। पत्रे नाली माईती पणसोरी पडो। हा। पणसोरी पडो। हो। आणि पणसोरी माईती मोरी, मोरी चोडो हो। हो। मोटो हे लागो। हा, हा। आणि मोरी माईती निकळन रुंगळी आजी मोटो हो। आजी थोडा थोडा। देखो, हो। मनक्या नानक्यापणो लेलेणो। शिक्षण शिकून नानक्यापणो लेणो मस्त। हो। गुरुजी कना नानक्यापणो लेणो। कतरी मार दिनो। हो। सर, तुम्हार चुकूनी करी फुगू पडे। बस। गुरुजी वन मनेती शिकाव। वा, वा, वा। तुझी बघतो के। हा, हा, हा। तुझी बघतो के मोठेपण हो। हाव नी। आणि जर म चुकूनी करी हात जोडली तो, जे हात जोडेच, हा, उंदरू। जको मोठे हे। हाव। आणि जे तुझी बघतो केच, जको भिकारी केच। हो। हा। करतानी नानक्यापणो लेणो। पचाबो रुंगळी माईती निकळो। हा। खळ, खळ, खळ गंदगी हेन काढली तो, आणि रुंगळी माईती निकळो। हा। रुंगळी माईती रुंगळा मा भरागो। दनदना वाजे लागो मुरली वाळो। बासरी वाळो रे। रुंगळी माईती रुंगळा मा भरागो। खळ खळ आवाज आय रे मुरली वाळो। बासरी वाळो। पच्च मात्र रुंगळी माईती निकळो। हा। मोठेसे रुंगळा भरा। देख। दन, दन, दन आवाज आयला लागो। दन, दन लगे। याडी मरगी एक लाव। हो। लवाळी केरी। देख। अंग खाय, अंग लवाळी रे। हो, हो। कवार झाड बाजू। नणदोई। हो। घणो वादरो ऊपर क लागो। हव, हव। अन्न कोण रे? हा, हा। समाळन र के लागो जरा खांडी। जरा खांडी समाळन र के लागो। हव। आणि ऊपर घणो वादरो। हव। देवी। ए, हो। काले कोली। हा। आणि मनकेन चाली। हव। तोन काई समजेन के। मार खेंडी पुडी जको पुडी। हाव। आणि मनसी काई चाली के लागो। दे। ना उकिरी नणदोई, हन कोनी नानक्यापणो लेलो के लागो मार नाही। मत श्रे नणदोई। हव। हव। जना उ मानरो काई हूँ। हा, मानत मनसी काई ती काई के लागो। हा, हा, हा। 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 हमारो महाराज क्यो। हाव। कुणी नाही रे कुणाचं, शेवटी एकलर जायाचं। एकल्याल। उ वासुदेव कस देखलं। हाव। खरंच वाच कोई, कोई केरो छे। छेनी, छेनी। माकडी पिलाना हेट खालन पुरपुरी। हो। स्वतः जीवन धोकेम कोण जाय दिली? कोनी। आपण बी ऊच गत छ। छ, छ। कोईच केरो छेनी। छेनी। हिराजी महाराज के बोलो पिंड ब्रह्मांड माई हमार विठ्ठल महाराज मालम। वा। की एक राजारो बेटा ऋषि कन गयो, दर्शन लेतो बेसगो। हा, हा। जना दर्शन लेताई निकळो। ऋषी के लागो, रेजो मुकामे। हाव। बेस के लागो, रेजो। धनी। काई केची ऋषी मुनी। हो। मारे घर आवडी प्रॉपर्टी छ, दैवत, सारी धन, द्रव्य काई कमी छेनी, बापे पेट एकलोच बेटा छू। हाव, हाव। आणि म जर आत रेगो, हो, हो। मारी याडी बाटी खाईनी। हाव। मार बाप बाटी खाईनी। मार बीर बाटी खाईनी। मार बाई मनक्या बाटी खाईनी। हाव, बालबच्चा सुद्धा खाईनी। अरे छोड रे पिचो के लागो, कोई केर छेनी। छेनी मात्र। काई केची के लागो तू, कोई केर छेनी कर। हा, हा। मन बाटी खराय सोई खाईनी के लागो। देख। तरी मानरो कोनी। कुण क्यो छ? हिराजी महाराज क्यो। हाव। हा। जना कोनी कोनी के लागो, मार शेत छ के लागो। देख। जना जो के लागो तू, हा। मार पेटेम डुकरो छ, आळोट के लागो। सोपा के लागो। कुण कुण तोन बचायेन आव जो म देखू। हा, हा, हा। सांभळ बोल, घर जान आळोटेन लागो, म मरू छू के लागो अब। हाव। मार पेटेम दुखे लागो, अब म मरू छू, अब म मरू छू। हाव, हाव। बाई मनक्या, याडी, बाप, दोई तिनी उडती बेसगे। हा। प्रॉपर्टी वग जाय के लागो, कतराई पिसा लागे तर। हाव। पण बेटान जीवदान दे। देख। कतीच बचे। परबाती परबाती आवगो ऋषी। हा, हा। अन केन लागो। हो। महाराज, आज राजधानी लकल। हाव, लेला। पण मार बेटान बचा। बचा। राजधानी चायनी, मन काई चायनी। काई चायनी के लागो। तमार बेटा बचायेर छेनी? हाव। तो हो, बेटा बचायेर छे। पछ हायनो करो के लागो। एकादी बेट बेटा कोनी थी के लागो। हा, हा। बचा। बचा लो। काई ऊ के लागो, म काई लूनी। हो। झोळी माई राख काढन गिलासेम घाल दिनो। हो, हो। गिलास पाणी भर नाको। देख। हातेम लेलदो गिलास। हाव। बापे सौ दिनो। तू पील के लागो। तू पीलदो तो मर जायची तू। हाव। तार बेटा बच बेटा बच जावच के लागो। डोकरा सामू किदो तो ना, डोकरा तो को डोकरी सामू देखो। डोकरी सामू हात लंबारो। म मर जाऊं। हा। अन छोरा बच जावच। देख। कोनी हात? मार डोकरी वाट कुई के लागो। हाव। म मर जाय तो मार डोकरी वाट कुई। कुई भा। पण ठीक छे के लागो, तू मर मत। हाव। डोकरीन पिले के लागो। पिले दे। डोकरी सामू गिलास किदो। हा। याडी आई। डोकरा सामू देखरी। हाव। याडी ए मार डोकरान बाटी कुण? कुण दिये के लागो। ना तम दोई मत पियो। पियो मत के लागो। बाई मनक्यान पी। हाव। बाई मनक्या सामू गिलास किदो। देख। बाई मनक्या केला, मन तो बालबच्चा ही कोती, काई ही कोती। हा, हा। ई जरा अळगो, तो देख ले दुसरो के लागो। हाव। पण मत के लागो, म का मरू? हा, हा। ऊच केरो छू। कोई जगह कोई केरो छे। छेनी, छेनी। कारण हर देशेमा, हर देशेमा नानकाजी मोठे वेगळे मुरलीवाळो। मुरलीवाळो। लवाई केली कवा झाडेना। तू नानक्या पाडो लेल रे मुरलीवाळो। बाजरीवाळो। कवा दोई नानक्या हे के लागो, कोई केरो छेनी। छेनी। मान रे, मान के लागो। पण मान कवा? ऊ मानच काई। कलडो ठट मारने उभो। ठट गेली मावगो। हाव। हाव। उपरे तो दन, दन, दन वाजरो। हाव, हाव। जटे बाजगी कांगसी बिना वरायनी गोदडी, मुगरी बिना धरायनी रे। जटे बाजगी कांगसी बिना वरायनी गोदडी। जटे बाजगी कांगसी बिना वरायनी गोदडी, मुगरी बिना धरायनी रे। ये मनक्या जटेज भेना। जट काढे संते कन जाऊन जाऊन बालाजी महाराज। वा, वा, वा। संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथी। येणे पंथे को। कतीच काई खरो छे। छेनी। फक्त सत्संगत करल। वा, वा। तर जीवनेरो उद्धार करल, उद्धार। हाव। बाई मनक्यार मातेम मीना मीना मातो कोनी धोती ती आंगडी बाई मनक्या। हा, हा। वो मातेम जट जर बाजगी। देख। तो कंगवाती वरायनी बाई। कोनी। तमने मालूम छे वात। हाव, हाव। वो कंगवाती जर वराई तो दात्री टूट जात। टूटे सोय रे। जट बाजगी कांगसी बिना वरायनी, गोदडी मुंगरी बिना धरायनी। वा। जट कांगसी बिना वरायनी, हा, हा। अन गोदडी मुंगरी बिना धरायनी। हा। आणि शरीरे माईर गंदगी, हो, संतेकन जाय सोय निकळेनी। हो। भजन कच? काई? पडी बरसात वे लागी रुंगळी। ए हो। ओन देखतानी निंदलेरी गुदळी। बोल, बोल, बोल। अन वोन देखतानी नवगी गुंदळी। देख। नवगी बिचारी सोगी। ओर उपरेन पूर निकळो। हाव। अन बाजून कवा काई हेतो। हाव, हाव। ओर बुडकान दणको मारो। मारो हो। वकडो होणे तो 3-4 किलोमीटर ले जान बाजून पटक नाको। ले जान फेंकी आयो। आज भी देखो, हाव। आपण तांडेम जसे डुर डुर कीदे नी। हा, हा, हा। हमारा विठ्ठल महाराज जीरा सोयरी लो। हाव। 3 किलोमीटर ले जान बाजून फेंक दिनो। देख। ईच का तो पडो। हाव। हा। ये तो मनक्याम देवपणो आई। लागी आदत रे बिना जायनी। आव दुनिया में दुनिया से रानी। बाजगी कांची बिना वाला। ये तो मनक्याम देवपणो आयनी। लागी आदत मरे बिना जायनी। वाह भाई वाह। आव दुनिया में दुनिया से रानी। जग बाजगी कांची बिना वाला। ये मनक्याम देवपणो आयनी। देव छी तू देव। हाव। पण तू जाय तुझ पासी। परी तू जागा चुकलासी। हा। हा। तार तारेच कंस। छ पण। फक्त काई, वावडीम पाणी छ। छ, छ, छ। वावडीम पाणी छ। हा। पण उपरेती कांजी छ। देख। कांजी देखन धास मार। हा, हा। वावडीम उतर। उतर। कांजी फका। बाजू कर। माई पाणी छ। हो। पिला। हा। येरमाई देव धुंडे सारू। वा, वा, वा। संते कन जो। हो। संतेरो वरदहस्त लेल। वा। अन तूच देव छी सिद्ध करल। शाबास। हा। सोपाच काई? छेनी। अन ये जीवने माई जर आपण न दिटे। हाव। चले जायेर बाद काईच बच। काई छेनी, काई छेनी। चले जायेर बाद। हो। तेना डोकरा लेंगी लेमेलो हमार विठ्ठल महाराज क्यो जू। हो। ये ढोलकी वाले द्यायचे म्हणून। माणिक जाधव, डोंगरशेडकी तांडा। माणिक जाधव, डोंगरशेडकी तांडा, ये भाऊ सामती हमारे ढोलकी मास्तरेन 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। काई क्यो मग? हं? काई केतो बापू? शेवटचा आपण काई मांग्या आहोत मार्केट। मांगने वाले को देव देता नहीं, खोस्या माल खाता नहीं। काई सामार का ना? काई छे? करतानी? हा, हा। चले जायेर बाद काई हाव? काई? केते ते नी? हा, हा। पटका धोवाळो भाई जे मारो। ई हरदाव गीत नी। हा, का तो कवडाई पिसावाळो रेद। कवडाई रेद। कवडाई धनवान रेद। रेद, रेद। पण एक दाड जाणो। जरूर। अन डोकरा जे लेंगी बोलो तो हमारो विठ्ठल महाराज को जो भावार्थ मायने। वा, वा, वा। आध्यात्मिक मायने लेंगी बोलो। शाबास। पण लेंगीरो अर्थ कोनी कळो। कोनी कळो। हा, कारण भजन कच। हा, हा। पटका धोवाळो भाई जे मारो। हा, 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 हा। पटका धोवाळो भाई जे मारो। पटका धोवाळो भाई जे मारो। ए पटका धोवाळो भाई जे मारो। तू तो घुंघाटे वाळी रे नार। रसिया रसाले गोराए। कुमार राठोड, ये भाऊ सावती डफडा वाळे, जना ढोलकी वजारो, जना ढोलकी वाळो कियो। अब डफडा वजारो छे, 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। जीवनेर माई आतानी कोनी, कोनी, हम 1 तास कोनी, 1.5 तास लेवा। हा, कमी लागली। कारण भावार्थे माई डोकरा लेंगी बोलो। हा, हा। की पटका वाळो भाई छ मारो, घुंगटे वाळी रे नार, वा, वा, वा। रसिया रस लेगो। लेगो, लेगो। जत खेती वत लेगो बला। हो। रसिया रस। रस लेगो। पटका वाळो रो, हो। चाहे घुंगटे वाळो रो, बूटे वाळो रो, चाहे चपले वाळो रो, कोई हसले वाळो रो, कोई कुड़किया वाळो रो, सेने एके सोईती ले जावो। ले जाय छे रे नी। आपणे हातेम काई छेनी, काई छेनी। ए ना। काई छेनी करतानी। हा, हा। आपणे भक्ति करे, भक्ति। रे छा। भगती रो छंद निराळो। वा, वा। सुनील राठोड, ये भाऊ सावती 51 रुपया पारितोषिक। भगती रो मार्ग निराळो, पामणो तो ना कहना कहले वाळो रे। पामणो तो न रा। कहना कहले वाळो रा। भगती रो मार्ग निराळो मनक्या। कहना कहले वाळो रा। भगती रो मार्ग निराळो मनक्या। पामणो तो न रा। शेवटेरो भजन मारो। थांबो, थांबो, थांबो। थांबो। कोनी, विठ्ठल महाराज बोल्या होते, घणे बोल्या होते। अभंग गुरुजी बोल्या होते, बालाजी महाराज लिया होते। हम दाडो काढ्या होता, दाडो। दाडो। सांभळे देंगे। बेसो, बेसो तम, हाई भजन सांभळा वाडा। बेसो। भगती रो मार्ग निराळो मनक्या। पामणो तो न रा। पच घुंगटे वाळो, पटका वाळो, देख। बेडी वाळो, हा, हा। चेपले वाळो, बुटे वाळो, आपण शेत जाय वाळो। छे, छे, छे। पण जत्तानी श्वासेन श्वास छ, हा, वत्तानी भक्तीरो मार्ग गाठा आपण। हा, वा। भाव बिना भक्ती मळेनी। भक्ती बिना मुक्ती लाभेनी रे मनक्या। पामणो तो न रा। भाव बिना भक्ती मळेनी। भक्ती बिना मुक्ती लाभेनी मनक्या। पामणो तो न रे। भाव विन भक्ती, भक्ती विन मुक्ती। बोलू नाही। बळे विन शक्ती। बोलू नाही। बोलू। हो। कैसेची दैवत प्रसन्न त्वरित उगारावे निवंत शिवाय। शाबास। साया सकळसी प्रपंच दिले नसी। हरिसी न भजसी कोणी अगु। कना भजवा? कना भजवाळो छी? ऊ तो एक सोची सपना साफ कर रोस नी। हा। पण जत्तानी जीवन श्वास। हाव, हाव। हमारो विठ्ठल महाराज क्यो ना? वा, वा। एक डोकरान ऑक्सिजन। देख। कतरा तोई कोरोना काळेमा ऑक्सिजन कतरा तोई पिसार लागो। हाव, हाव। पण ई भगवान ऑक्सिजन देमेलो तो आपण फ्री। देख। 1 रुपया किंमत छेनी। छेनी। जते ताणी भक्ती करा। हा। भाव करा। वा, वा, वा। अब भक्ती मीठ छ। हाव। पण खान देखे सोई काई कळ। काई कळे वाच। देखो नी। खाये सारू भारी मीठो मंगायो। वा भाई वा, वा, वा। ऊंचो देखू माटीरो मेळो बण ग्या। तांबड़ो कोडरा। खाये सारू सेन लागे मीठो मंगायो। ऊंचो देखू माटीरो मेळो बण ग्या। तांबड़ो कोडरा। भक्ती म्हणजे काय? समज। तम कतराई पैसा दिने हेणो, कतरी बाई बलाय हेणो, कतराई मुकाबला लगाय हेणो। हा, हा। पण तमने ये भजन कोनी मळे। कोनी मळे। मळे नी ये भजन। मळे नी। बातूर माई, लढाई माई ये भजन मळे। मळे नी, मळे। काई छ? हा। भक्ती म्हणजे काय? हा। तो आपणेन मीठो ताक मंगाळो लागच। वा, वा, वा। मंगाळो मीठो लागच। शाबास। पण ये कन्ना जे मंगाळेर कन्ना जर गेतो ऊपर माटीर मेळो छ। छ। ओन देखताई हात जावाचा। हाव, हाव, हाव। अरे पामणो। हाव। अरे ओ माटीन हला। हला। माटी वटाड दे। देख। मायरो मध मळ जातो खाय। वा, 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 वा। कना? कना? प्रयत्न करी जना। जना। कना रगडिता रेतीचेही तेल गळे। हाव, हाव। हा, प्रयत्न करी। देख। हा, पण वो आता हमने कळे। कळे नी। हमने काई कळच। हाव। डोंगरे मंडळ लाग देव बाप मारो। घर आयो बाबा देवेरो बण ग्या। तांबड़ो तोड़रा। डोंगरे मंडळ लागो देव बाप मारो। घर कन आयो बाबा देवेरो बण ग्या। तांबड़ो तोड़रा। हमने एकादी डोंगरे डर लागे तो गंडी पाटी वर डर लागे लगो। अंधारो पड जाय। अंधारो पड जाय। हाव। भगवान। हाव। सेवा भाया। सेवा भाया। याडी मर्यामा। रामराव बापू। रामराव बापू, जेठालाल बापू। हाव। मन समाळन घरे ताई ले जो। हाव। अन घर आवगे। वजाळे कनीशी आवगे। वजाळे कनीशी आवगे। हाव। बादर चुकू। म काई कम छू काई काई। बाई मन काय लागणी है। हाव। वो तो पिदळ बाळ मेले। देख। वो ते तू आयो तू। हाव। बहादरेम ताकद हेती करणा आयो। हाव। अन वो तो जना कतराक देवेर नाम लिखो, कतरा घर ना आयो। आहा, हा, हा। कतरा फसाऊ सारा आपण देव। हा। कतरी मतलबी भक्ती छ हमारी। देख, देख। देव कन कतरो नारळ खिसे माई। देव केरो झाडे वाळो खेरे बण ग्या। तांबड़ो तोड़रा। देव कन कतरो नारळ खिसे माई। देव केरो झाडे वाळो खेरे बण ग्या। बण ग्या तोड़रो। करणे छे। आपण लोक मतलबी भक्ती साहेब। मतलबी। आपणे फायदे सारू। आपणे फायदे सारू। फायदे सारू। हाव। एक नारळ, हाव। एक लोटा पाणी, आतरीक साखर। आणि वो छोरा कन कचोरी। जे लेगो तो लेगो, पुरो नारळ मेले आणून। मेलो, मेलच काई? आतरा कचरन मेलच। हाव। नारळ फोडो, हाव। पाणी निकळो, छोरा कचोळी बेटा, पिला, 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 पिला। ओर माईर पाणी छोरान परा दिनो। हा, हा। नकेती कचरन दी कचली मेल दिनो। मेल दिनो। पुरो खोबळा खिसेम घाल दिनो। अन सारी कचरो ढगलावो देव। दे। अन वोई कचली दी। हा। बेटा, हाव। धोकन पाळ, धोकन पाळ। पाळलं के लागो। काई वेन पाव जावच। धोकन पाळली तो। हाव। छोरा खागो कचली। हाव। छोरा पाणी पीगो। देख। पूरो कोबळा खिसेम घाली दो अन टरपल देवे करी। देख। देव की काय भाई? कतरी हुशारी देव, देव। देव हुड्या कतरी हुशारी। कतरी हुशारी। हाव, मत नाही। हाव। जे सारू। हाव। प्रेमा रे दो, प्रेम दी प्रेमा भोळा दादा, प्रेमा लुटोला। प्रेम दिया प्रेमा भोळा दादा। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। विसावा। कारण मतलबी भक्ती छोड देन, विश्वासम फलदायकम। हाव। विश्वासी भक्ती करा। शाबास। विश्वासेती याडी बापेर सेवा करा। हा, हा, हा। विश्वासेती भाई भाई एकीती राहा। एकीती राहा। विश्वासेती सारी गाम एकीती राहा। हा, भावकी एक राहा। तो हमारा प्रेमदास महाराज भजन करतो। हाव। जर जर हेगो गाम तांडो, तांडो बिगाडेरो खातो कसेन मांडो। देख। जू तांडोन बिगाडी छे। हा, हा, हा। तांडेन सधारी छे। शाबास। एक बाई बिगड़ी तो 10 बाई येन मनाई छे। हा। अतरा बोलतानी, अबे तानी सेन राम राम करू छू, सेन जय सेवालाल करू छू। हा, हा। आणि बस सब कार्यक्रम जागे थांबू छू। आज रोदन। वा, वा। सवार कोनी आवे, पराणिया कोनी। आज रोदन रे। वा। सवार कोनी आवे, पराणिया कोनी। उठा जाय रे मारो। मंडपलार ठालो रे, पराणिया ठालो रे। उठा जाय रे मारो रे। मंडपलार ठालो रे, पराणिया ठालो रे। जमी जागे रे जागा रे रे। पराणिया आता कोनी आवे, पराणिया कोनी आवे। वड जाय रे पगेरू। पिंजरो लार ठालो रे, पराणिया ठालो रे। वड जाय रे मिठू सेरो। खोकालार ठालो रे, पराणिया ठालो रे। हो, हो। ए खोका माईर खोका, हरगो बेटा तू बी आव, खूप बेजारी हेगी ताई। आणि मार तर्फे तोन, ओ मार झिलकरी तर्फे, तांडेवाळे तर्फे, सेर तर्फे तोन कोटी कोटी वंदन राहते, तोन आयुष्य भरपूर दर। वा, वा, वा। अतरा बोलतानी कार्यक्रम थांबू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक।